यल ख्वनाया लाछे लर्निङ सेन्टरया ग्वसालय् न्हापांगु सम्पदा क्याम्प जूगु दु। शनिबाः ख्वनाय् जूगु ज्याझ्वलय् क्याम्पया समापन याःगु खः। या सभापति अनमोल डंगोल, ग्रेसी डंगोल, Flora Maharjan. Look at here, smile. Subriti Malakar. यता हेर, स्माइल गर। सिरिसा। सार्थक महर्जन, संस्कृति महर्जन। रेगन डंगोल, रोजलिन डंगोल, ज्याझ्वलय् यल महानगरपालिका वडा ल्याः 21 या वडा अध्यक्ष रविन्द्र महर्जन, श्री रुद्रायणी माध्यमिक विद्यालयया प्रधान अध्यापक कृष्णभक्त महर्जन, योगा प्रशिक्षक जयन्ती महर्जन, कलाकारत हितेश वैद्य, सरारेह बज्राचार्य व लाछे लर्निङ सेन्टरया संस्थापक ज डंगोलं क्याम्पया बारे नवानादीगु खः। मस्त गुबलें चाहिँ पनि जब मस्त झीसं विकासया क्रमय् विभिन्न तरिकाया पाखें झीगु समग्र विकासय् सहभागी नं जुइमाः, झीगु विकासया कार्यक्रम नं न्ह्यनीमाः। अथे तुं दक्वसिबय् महत्त्वपूर्ण धइगु बालबालिकाया सर्वाङ्गीण विकासया दुने झी शिक्षा जक मखु, अथे तुं झीसं न्हापांनिसें थ्व थासय् च्वनाः याना वयाच्वनागु व न्हापांनिसें झी म्हिता वयाच्वनागु, सय्का वयाच्वनागु नेवाःपन व झीगु हे थासय्, झीगु हे थासय्, झीगु हे लागाय् दुने गुलि नं झीगु भाषा, संस्कृति नाप जोडे जुयाः याना वयाच्वनागु ज्यायात निरन्तरता बियाः झी किजापिन्त, केहेँपिन्त, झी बालबालिकापिन्त व हे चाहिँ ज्ञान बीगु लागि व लाछे लर्निङ सेन्टर धयाः व ज्याझ्वः न्ह्याकल। व तसकं बांलाः, अके ब्वति नं काल। अके झीगु 10-11दँपिं बालबालिकातय्सं झीगु भाषाप्रति नं छगू मोह, माया, अले झीगु थाय् गथे खः धयाः थुइगु, अले थ्व थासय् छु जुइगु खः धयाः नं थुइगु, अन झीसं थ्व छाय् यानागु धयाः नं थुइगु। अले चिधिकःगु मचाबलय् निसें थ्व खँ झीसं स्यनावन धाःसा लिपा झीत हानं झीगु पहिचान संरक्षणया व विकास व निरन्तरता संस्थागत यायेगु लागि नं अःपुइगु जुयाः थ्व ज्याझ्वः तसकं बांलाः। परम्परायात नं सय्के दइ धाःसा वय्कःपिन्त नं छगू चाहिँ तसकं न्ह्याइपुगु वातावरणय् गुगु कार्यक्रम सञ्चालन यात। थ्व तसकं तसकं त्वःछाये बहः जू। थ्व लाछियागु कार्यक्रमयात झीसं सरोकारवाला संघ संस्था, चाहे वडा छाय् मजुइमा, चाहे विभिन्न संघ संस्थापिन्सं थ्व कार्यक्रमयात बढावा बीगु लागि सपोर्ट बीमाः थें जितः ताः। त्योसँग हामी चाहिँ केही साथीहरू, हाम्रो सुजित डंगोल, जो चाहिँ यहीँ खोकनाकै आर्टिस्ट हुनुहुन्छ, उहाँहरू दुईजनाले चाहिँ एउटा म्युरल आर्ट रेजिडेन्सी भनेर, हामी मेन आउने बेलामा चाहिँ इन मेनी वेज लाछीको इन्भिटेसनबाटै आएको हो। हामीले तपाईँहरूले चाहिँ यहाँ लाछीमा गरिरहेको काम देखेर, होइन, सुनेर, यहाँ चाहिँ आफै तपाईँहरूले आफैले नै यहाँ कसरी हामी नै यहाँ लर्निङ सेन्टर भनेर हामी आफ्नै कुरा आफैभित्रै छ, त्यसलाई कसरी अझै हामी स्ट्रङ हुन सक्छौँ भनेर जुन तरिकाले यहाँ भेला हुने ठाउँहरू भइरहेछ, त्यही कारणले नै हामी आएको पनि हो। झी मस्तय् लागि चाहिँ झी न्हापां हे छ्यला वइच्वंगु भाँडाकुँडा धइगु छु खः? व नातुं चाहिँ भाँडाकुँडा चाहिँ छुयात, छुबलय् छुयात छ्यली धइगु चाहिँ खँत बांलाक थुइकाबिल। झी भाइ सुरज भाइनं चाहिँ बांलाक थुइकाबिल। व थें नातुं चाहिँ झी आर्ट बीत वःम्ह झी प्रमिला म्यामं चाहिँ मस्तय्त चाहिँ चाःहिउ भाँडा गय् यानाः स्यनीगु, गय् यानाः दय्केगु धइगु चाहिँ ह्यान्ड्स अन सेसन यानाबिल। व एकदमै इफेक्टिभ जू, छाय्धाःसा मस्तय् हे चाहिँ न्हापां हे छ्यला वःगु झीगु चाःहिउ भाँडाकुँडा छुबलय् छुयात छ्यली धइगु चाहिँ व खँ ल्वःमंगल। व चाहिँ उकिं यानाः चाहिँ रिभाइभ यायेत चाहिँ एकदमै हेल्पफुल जूगु जिं खँ ताः। One more happy heritage camp. Hooray!